एको झन मन झरझरही रथे। ईमान से चुच्चुन। तुंहर गांव के मन ल नइ कहत भाई। आले हो हमर गांव के मन ल चुच्चुन ही कहत। हमर डहर के मन ल सुने। एक झन तो अतका चिड़चिड़हीन, अतका चिड़चिड़हीन। मंगइया ल देखे ओकर दिमाग खराब हो। धुरकी दे दे, ईमान से दीदी, धुरकी दे दे। इद्दे दे हो एक झन, फेर आ दो। ठोमा खांची दे देबे, तोर धन घट जाही का? नइ घट। पहिली लिपई चले, आजकल तो पथरा अउ टाइल्स के मारे घर में लिपे के जगह नइ हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सुत के उठते बिहनिया किन गली में रेंगते ना, खोल गली लिपई बहरई चलत रहे दाई माई मन के। बोलो भागवत भगवान की जय हो। राम प्रसाद दादाजी भगवान के चरण कमल 50 रुपया भेंट करे हे। सकल कामना भगवान ओकर पूरा करे। माँ भगवती लक्ष्मी सदा उन पर कृपा बनाए रखे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त लिपई बहरई चले ना, त पहिली करिया माटी, गोबर पानी, सब लिपई होय नहीं घर दुआर। हाँ। तो गोबर खोजे, गोबर खोजे लागथे ईमान से। ठउका बेरा म ते गौरी गणेश बनाए बर खोजबे नहीं थी। नहीं, पहिली घर में गोबर के छींटा पड़े, पवित्रीकरण हे। अब तो देवता कुरिया म तक टाइल्स लगा दे। देवता चौरी ल ते टाइल्स में तोप दे हा, त ते काला पवित्रीकरण करबे? बोलो दुर्गा मैया की जय हो। अब काय गाथे? सुरहीना गैया के गोबर मंगाए, सुरहीना गैया के गोबर मंगाए, ओ खुटधारी अंगना लिपाए हो माए, खुटधारी अंगना लिपाए हो माए। बोलो दुर्गा मैया की जय हो। त ये पहिली चलत रही। गली ल किंदरे बर बिहन्ने निकलते त दुआर, अंगना, परछी, चौरा ल अइसे लिपत रहा। अइसे कोतनी धरे रहे, बड़े-बड़े कोतनी। अइसे करत कई झन मन तो लिपे के बेर उसने सिसरी पारे। एक झन ल मैं देख डारेंव, उसने सिसरी पारा। ते लिपथस धुन सिसरी पारथस डोकी दई के। त वो बताइस, सिसरी पारे के टाइम होथे बेटा, कइसे? खूंट धरथो नी, सीधा लेगे बर रथे ना, अइसे करबे ना, त पोतनी सोझ जाथे गा। अउ सिसरी नी पारत त खूंट ह हुदरा जाथे, सोझ नी जाय, पोतनी हाल जाथे। हाँ? त वो आज बड़ा प्रेम से स्वागत करिन अउ बइठारिन। पंडित जी बइठिस, सब पंडित जी कथा पढ़े ला आय, चाहे पूजा करे ला आय। अभी गणेश आथे, गणेश मढ़ाहू ते देख लेबे, पंडित जी यही सबले पहिली पूजा पाठ के सामान ला चेक करही। बोलो दुर्गा मैया की जय हो। काबर? ओला पूजा करना हे, पूजा करवाना हे, सामान ऊंच नीच मत होय कि पहिली देख लेथे, खंगे बढ़े मंगही चेक करिस। वो तो शंकर भोले के घर के व्यवस्था हे, सब चीज एक्टिव हे। बोलो शंकर भगवान की। खुश, खुश। चलो तैयार हो, अब कथा चालू होना हे, तैयार हो। तब पार्वती भोले बाबा करे, चल तैयार हो, कथा में बइठबे तेन तैयार हो। शंकर भगवान कथे, मैं अउ कइसे तैयार हों? न मोर कर बंगाली हे, न पैजामा, मैं तो दिन भर तैयार रथों। कथा म बइठबे मने तैयार हो जाबे, तू तो सकत सुधरा हे। ते जा दर्पण करा, अउ काय काय इरिम किरिम लगाबे ते लगा डार। मोर तैयार मेकअप एके ठन हे काय, ये दे यार, अउ जादा हे। तोला मेकअपेच में दिखाना हे, त मैं हो जात हंव। गोबरइहा के राख ल धरिस पूरा बुक दिस। भूतहा शंकर भगवान। पार्वती 16 सिंगार कसिस अवइस। हाँ, एकरो सिंगार गजब हे। जेला कोई नी सुहाय, तेला शंकर सुहाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सांप डेढ़ू कोनो पसंद करथन का? बढ़िया करे भैया, हमर घर आगे ते रात भर रहना कबे का? निमान से ढोंढ़िया पिटपिटी खुसर जाही तभो टेनपा खोदबे। हाँ? अब भगवान से तुलना करथे आदमी हे, भगवान, भगवान हा सांप ला अपन घेंच में अरो हे, भगवान से तुलना मत कर अपन आप के। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान सांप के जठरा म सुतथे, सांप के जठरा म सुतथे नी, ते सुतत तिहां ढोड़िया ल छोड़ दे तो नींद परही? रात भर तो नींद नी परे, कुरिया म ढोड़िया सांप खुसरे हे। भगवान हा चीनी अंगरी में पहाड़ ला उठा दिस, हैं? चीनी अंगरी में गोवर्धन पहाड़। तोला पहाड़ ला नी उठाना, कोटना ल उठा देखबे, कोटना ल। अंगरी टूटही वाला बात नहीं, हाथे टूट जाही। बोलो बजरंग बली की जय हो। हैं? वो सर्वशक्तिमान हे, वो कुछ भी कर सकथे, ओकर तुलना भगवान से तुलना हमारी नहीं हो सकती। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जय हो। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, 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 तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। ओ रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 बोलो बजरंग बली की जय हो। आज देख, रावण पंडित तैयारी कर दिस, गौरी गणेश कलश स्थापना कर दिस, वेदी स्थापना। शंकर पार्वती बैठी कथा, घर उद्घाटन, सोन के गांठ जोड़थे नी पंडित ह। ए पूजा म जोड़ी जांवर बैठो त गांठ नी जोड़थे वो। पिंवरा चाउर, फूल, एक ठन सिक्का। अब पार्वती के लुगरा कांछरा म बांध दिस। अब शंकर भगवान ला महाराज कहे, तोर सांफी कांछरा ल दे, तोर सांफी ल दे। शंकर भगवान कथे, मोर कर सांफी वाफी नइ हे। बाघम्बर पहिने हों तेकर कोंटा म जोर दे, त बाघम्बर ह काय? खर्री, खर्री वो, बघवा खर्री। त ओमे गठान पारे रावण ह, त खर्री ह आल कपड़ा सन गठान पारे। त नीच बनत रहा, नीच बनत रहा। हाँ। शंकर भगवान पीन मंगइस, पीन, का पीन? एक ठन केकरा बिच्छी ल धरिस, अउ केकरा बिच्छी ल शंकर भगवान कथे, कथा होत ले एला चाबे रह। लुगरा कछरा अउ खर्री के दुनों जोड़ ला चाबे रह, तोर डाढ़ा म जमा दे। छूटना नहीं चाहिए। केकरा बिच्छी कथे, ते का टेंशन लेथस? इतना जोर से चाबहूं ना, छेदा हो जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। जुड़ गे ओकर गठान। ओकर बाद पूजा चालू करिस पंडित। त पूजा के विधि पहिली का हे? कथा पूजा में आथे पंडित, त पहिली विधि का हे? पवित्रीकरण। जल धरिस अउ महाराज हा कथा करवाथे, जजमान मन ला पहिली पवित्र करी, तब पूजा करवाथे। ते उद्दे नहा के आय रहिबे, तभो ल महाराज तोला दू बूंद छींचही। ता हरि ओम। अपवित्रोपवित्रो सर्वस्थां गतोऽपि वा, यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स पापाभ्यन्तरः शुचिः। पवित्रं। त सगा आय रहय ते मन हाँसे एक दूसरा ल कोचक के। कइसे? शंकर के जटा म गंगा हे, तेला महाराज लोटा के पानी म पवित्र करत। शंकर के जटा म का हे? गंगा। तेला लोटा के पानी म छींचत हे रावण। ओम पवित्रोपवित्रो सर्वस्थां। भोले तेरी जटा से बहती है गंगा धार। भोले तेरी जटा से बहती है गंगा धार। बहती है गंगा धारा, बहती है गंगा धारा, बहती है गंगा धारा, बहती है गंगा धारा। शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा। शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा। हो भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। ओ भोले तेरी जटा।